नमस्ते महाराज, केह् हाल चाल ऐ? सब ठीक ओ? चंगे ओ? बरखा निं ब'रा दी, छड़े अलर्ट गै आवा दे न मौसम विभाग दे कि ऑरेंज अलर्ट ते फलाना अलर्ट। औंदा, गरजदा, बिजली चमकदी, चली जंदा, बरखा निं ब'रा दी। पर इसलै जरूरत ऐ, मतियां सारियां लाबां जेह्ड़ियां सुक्कने दी कगार पर पुज्जी गेदियां न। किसान बलगा दे न कुसलै ब'रै। अलर्ट ते हैन, लेकिन इंतजार ऐ कुसलै ब'रदा। कुतै कुतै पौंदियां कनियां, पर स्हेई ब'रा दा निं ऐ। पिछले साल इ'नें दिनें बड़ा हाड़ आया, पर हाड़ निं आना चाहिदा, पर स्हाबा दी गै ब'रै, जिन्नी जरूरत ऐ इन्नी ब'री जा ते खरी। प्रोग्राम खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। ते रातीं दे बज्जी गे 8 ते तरीक अज्ज 19 अगस्त। ते साथियो, तुं'दा सारें दा मता मता स्वागत। इक मेरा प्रोग्राम ऐ, ओह् बी डोगरी च ऐ, जेह्ड़े लोकें दे मुद्दे चलाने अस, जेह्ड़े ग्राएं पिंडें च औंदे न, जि'नें बी कोई समस्या ऐ, तुं'दी सरकार तुं'दे मुद्दे, ओह्दे आस्तै इक नमां प्लेटफार्म जेह्ड़ा ऐ, ओह्दे पर असें शिफ्ट कीते दा उसी, TNR repeat, उसी नमें अपने पेज पर शिफ्ट कीता ऐ, TNR आवाज लाइव। ओह्दे पर तुस ओह्दे पर दिक्खी सकदे ओ, यूट्यूब पर बी। ते अज्ज रातीं 10 बजे न्हाड़े पर बी दिक्खी सकदे ओ कि ओह् इत्थै बी पाया 10 बजे कन्नै, लेकिन उद्धर साढ़ा 5 बजे दा प्रोग्राम जेह्ड़ा टाइम असें उद्धर शिफ्ट करी ओड़े दा। ते बाकी साथियो, अग्गें चलने आं। प्रोग्राम जेह्ड़ा अज्ज दा तुं'दे कन्नै दिक्खने आं, लेकिन इक मैसेज आए दा सानूं पैह्ले, बड़ा इंपार्टेंट ऐ, तुं'दे कन्नै दस्सना बड़ा जरूरी ऐ। रमन दत्ता होर न, डेंटिस्ट न एह्। एह् पिछले कोई 2.5 साल दे पैरालाइज होए दा इ'नेंगी। एह् बमार न, साढ़े बड़े अच्छे श्रोता न, दर्शक न, एह् हर बारी कमेंट करदे न। अज्ज इ'नें पाए दा कि में 2.5 सालें दा पैरालाइज होए दा, अंग्रेजी ते दवाइयां देसी बी बड़ियां खाई बैठा, कोई फर्क निं पवा दा। ते जिन्ने बी लोक प्रोग्राम गी दिक्खा दे न, अगर कुसै गी बी अगर कोई इस बारे च जानकारी होए कि कुत्थूं दवाई होर लैती जा, जां कोई न्हाड़ा इलाज दस्सो, ताकि मिगी फर्क पेई जा। ते अगर तुं'दी नजर किश होग ते जरूर कमेंट करियै दस्सेओ। रमन दत्ता होरें अज्ज कमेंट कीते दा, तुस उ'नेंगी बी रिप्लाई करी सकदे ओ ते नमां बी उं'दे नांऽ कन्नै अज्ज कमेंट करी सकदे ओ, ताकि उ'नें तगर पजाचै ते ओह् अगर कुतै होई सकदा होए इलाज ते ओह्दा बी थोह्ड़ा जेहा हल होई जा। ते साथियो, प्रोग्राम शुरू करने आं। एह् programme powered by SR College of Competition, जित्थै तुस KAS दी, IAS दी ते कोई बी कम्पिटिटिव एग्जाम दी त्यारी करी सकदे ओ। गांधीनगर च इं'दा दफ्तर ऐ। प्रवीण शर्मा होर इं'दे डायरैक्टर न और मते सारे बच्चे इं'दे कोल कोचिंग लैंदे न और मते सारे बच्चे अफसर बी बने न। बच्चें गी भेजो, उं'दा जेह्ड़ा भविष्य ऐ ओह् इत्थै सुरक्षित ऐ ते सुनैह्रा ऐ। ते अग्गें चलने आं, प्रोग्राम शुरू करने कोला पैह्लें कुछ खबरां ते कन्नै इक चमुखा ऐ। ते पैह्लें खबरें दी गल्ल करचै ते बीजेपी आह्लें प्रोटेस्ट कीता, 29 एमएलए सारे किट्ठे होए दे, उं'दे होर बी कैडर बड़ा किट्ठा होआ, शैल प्रोटेस्ट होआ। ते अज्ज उमर साहब गी रिपोर्टरें पुच्छेआ, आखेआ, "अच्छा, प्रोटेस्ट कीता बीजेपी आह्लें?" आखेआ, "ओह् अग्गें बी करदे न।" समझी गे तुस अग्गें? आखेआ, "अग्गें बी करदे न।" ओह्दे बाद कुसै ने पुच्छेआ निं ते उ'नें जवाब दित्ता निं। ते प्रोटेस्ट बड़ा बड्डा हा, लेकिन उ'नें इक्को लाइन दे बिच गै आखी ओड़ेआ, "अच्छा, प्रोटेस्ट कीता, अग्गें बी करदे न।" हून तुस अग्गें बाकी आपूं समझदार ओ। ते दूई बक्खी इक होर खबर बड़ी दुख आह्ली कि कांग्रेस दे इक बड़े वरिष्ठ नेता, 90 साल दी उं'दी उम्र ही, धर्मपाल शर्मा, ओह् इस दुनिया च उं'दा स्वर्गवास होई गेआ। कल उं'दा शामीं अंतिम संस्कार कीता गेआ। कांग्रेस दे तमाम दिग्गज नेता, दूइयें पार्टियें दे लोक बी सारे गेदे हे, क्योंकि चार बारी ओह् साढ़े एमएलए रेह् दे न अखनूर दा, ओह्दे बाद च दो बारी एमपी रेह् दे न राज्यसभा बिच, ते उधमपुर डोडा बी ओह् जित्ते दे न इलैक्शन। और कांग्रेस दे इक दिग्गज नेता हे, स्तंभ हे कांग्रेस दे जम्मू प्रोविंस दे बिच, मते सारे टॉप लीडरें च उं'दी गिनती होंदी ही, लेकिन 90 साल दी उम्र बाद च उं'दा स्वर्गवास होई गेआ। ओह्दे बाद च इक खबर होर दस्सने आं तुसेंगी कि जम्मू दे बिच रौला पौंदा, रोहिंग्ये, बंगलादेशी बड़े बस्सी गे, श्रीनगर बी बधी गे। हून जेह्ड़ी खबर आवा दी ऐ कि श्रीनगर च कुसै टाइम पर कोई इक दो होंदा हा, हून संख्या जेह्ड़ी ओह् ज्हारें दे कोल पुज्जना शुरू होई गेई ऐ रोहिंग्या ते बंगलादेशियें दी। उ'नें बी टैंशन पेदी ऐ कि एह् केह् होई गेआ। लेकिन हून ओह् आवा दे न। जम्मू दे बिच बी मती सारी जगहें पर बस्सा दे न। हून श्रीनगर आह्ली बक्खी टुरी पे न। थोह्ड़े दिन पैह्लें फड़े बी ऐ हे रामबन दे कोल, लेकिन कोई ना कोई साजिश ते है, ते उत्थै बसाया जा दा। इ'यां ते बिच केईं करला दे न, आखा दे कि'यां आई गे, पर मते सारे लोक चांह्दे न कि आई जान उत्थै बस्सन। एह् बी इक स्ट्रैटेजी होई सकदी ऐ, एह्दे पर बी तुस अपनी राय रक्खी सकदे ओ। बाकी हून अग्गें चलने आं साथियो, इक चमुखा सनाने आं। बालकृष्ण बोरा हुंदा इक चमुखा ऐ, लद्द, लद्द जेह्ड़ी अस सिरा पर चुक्कियै चलने आं। ओह् लिखदे न कि आड़ी बन्ने नै हद्द बनदी ऐ, आड़ी बन्ने नै हद्द बनदी ऐ, सारी जोड़ो तां बद्ध बनदी ऐ। चप्पे चप्पे नै पूला बनदा ऐ ते पूले बन्नो तां लद्द बनदी ऐ। जिसलै पूले बनाने आं निक्के निक्के, चमुखा इक बारी परतियै सुनी लैओ। आड़ी बन्ने नै हद्द बनदी ऐ, सारी जोड़ो तां बद्ध बनदी ऐ। चप्पे चप्पे नै पूला बनदा ऐ, पूले बन्नो तां लद्द बनदी ऐ। एह् बालकृष्ण वोरा हुंदा चमुखा ऐ, बड़ा अच्छा ऐ, एह् तुसेंगी में सनाया। ओह्दे बाद च अज्ज दे लखारी जेह्ड़े न, ओह् में तुसेंगी दस्सी ओड़ना। ओम प्रकाश शर्मा काका दमालिया होर, डाक्टर ज्ञान सिंह होर, विनोद कुमार मास्टर होर, शिवम, ओह्दे बाद च सूर्य प्रकाश सूरज होर। अज्ज इंदियां रचनां न, एह् तुसें अस सनाने आं। पैह्ली इक भेंट ऐ, एह् भेंट डाक्टर ज्ञान सिंह होरें लिखी दी ऐ ते काका दमालिया होरें एआई कन्नै कंपोज कीती दी ऐ। हे परमेश्वरी मां जगदम्बे, डोगरी च बहुत मजेदार ऐ, तुस सुनो। अज्ज मंगलवार ऐ ते माता दी भेंट तुंदे आस्तै उ'नें बनाइयै भेजी दी ऐ। हे परमेश्वरी मां जगदम्बे, मैं जो जपेआ नाम तेरा। पुट्ठे सिद्धे बोल कठेरी, ऐ सब सारे अंगे लाया। मैं अनजाना किश नी भाखा, मैं तरपड़ना धूफ धखाना, जोत जगाना, भोग लुआना, सुच्चम झूठम बाकी टिच्चर। करदे जेके पाठी सारे, जाना तां बस एह् जाना। जे अ'ऊं माता बाल ञ्याणा, गोदा तेरी बेहियै खेढां। हस्सां रोआं नींदर फंडां, इन्ना गै बस जीवन मेरा। मेरी एह् सब काया सारी शैल सजानी, धूड़ मलानी, औंगल पकड़ी चलन सखाना। कम्म तेरा तूं ऐ जानने, तूं जो चाहगी होना होए, होया भी ऐ जो तू चाहेआ। मेरी एह् बस बिनती इन्नी, पापी कर्में थमां बचाया, नेक सकर्मी रस्ते पाया, आवागमनी चक्कर कोला मिगी बचाइयै सिद्ध बनाया। दुख दलिद्दर डर पै सारे, भैड़े सुखने बैरी दोखी। कला कलंदर दानव छाया, जादू टूने जैंतर मैंतर, तैंतर करने आले सभै, मारी उंदा मूल मकाया। शेर चढ़ी तू दर्शन देआ, सारे जेके रूप न तेरे, बारी बारी दस्सी देआ। औंगल लाइयै मिगी चलाया, मार्गदर्शन करदी रमेआ। जाने जान जाने ओदे, कर इसगी मात पजाया। लख परार्थ बंदन करना। ओह्दे बाद च शिवम होर ने, उ'नें फौजियें पर इक कविता लिखी दी ऐ कि बार्डर पर जिसलै जागत चली जंदे ते मगरा घर दी केह् हालत होंदी ऐ। लिखदे निक्का न, लिखदे बड़ा अच्छा न बी, सुनो तुस बी, बड़ी मजेदार कविता ऐ। केईं बैठे जाई बार्डरें उप्पर, केईं परदेसें टुरी गे ढिड्डै पिच्छै। मुड़े जेल्लै जवान होए, घर-बार छड्डी ओड़े ढिड्डै पिच्छै। पुत्तरें दी लम्मियां उमरां हर साल मावां मंगदियां रेहियां। अपने ढिड्डां जम्मे हे जो, उ'ऐ दूर होई गे ढिड्डै पिच्छै। कदें कदारें फोन करियै सुक्ख सांद लेई लैंदे ओ। टैमा नै बन्ने ऐसे बचैरे, कुसकदे निं ढिड्डै पिच्छै। केईं साल दे म्हीने होई जंदे मरो, फेरा घरा गी पाए दे। खरै जागत कोला बड्डे होई जान, पता निं लगदा ढिड्डै पिच्छै। इक मां उड़ीकां रखदी साढ़ी, ते इक ओह् जिन्नै ब्होई आना। दौनें गी तसल्ली दिंदा शिवम, करना पौना ऐ ढिड्डै पिच्छै। ओह्दे बाद मास्टर विनोद कुमार होरें सौन म्हीना चला दा ते शिव दा इक भजन ऐ, शिव भोलेआ साढ़ी बी सुन पुकार। एह् गीत उ'नें लिखे दा, बहुत अच्छा गीत ऐ एह्, तुस सुनो, बड़ा मजेदार ऐ। शिव भोलेआ साढ़ी तू सुनेआ पुकार। शिव भोलेआ साढ़ी तू सुनेआ पुकार। पार तू करेआं बेड़ी फंसी बश्कार। शिव भोलेआ साढ़ी तू सुनेआ पुकार। शिव भोलेआ साढ़ी तू सुनेआ पुकार। ए दुनिया ऐ सदा पराई, सब मतलब दे साथी। ए तन पिंजरा भी होया पराना, फिक्र करां दिन राती। इक तेरा गै सहारा, इक तेरा गै तोआर। शिव भोलेआ साढ़ी तू सुनेआ पुकार। शिव भोलेआ साढ़ी तू सुनेआ पुकार। शिव भोलेआ साढ़ी तू सुनेआ पुकार। धर्म कर्म कोई ज्ञान ना जाना, ना कोई पुन्न कमाया, ना तेरा कदे सिमरन कीता, ना समझी तेरी माया। धर्म कर्म कोई ज्ञान ना जाना, ना कोई पुन्न कमाया, ना तेरा करे सुमिरन कीता, ना समझी तेरी माया। ज्ञान दी जोत जगाई ऐ भोले, करेआ भवशा पार। शिव भोलेआ साढ़ी तू सुनेआ पुकार। मन मंदिर बिच बास करो तूस, पूरी साढ़ी अरदास करो तूस। मन मंदिर बिच बास करो तूस, पूरी साढ़ी अरदास करो तूस। सब गी अन्न जल देने आले, तुस सच्ची सरकार। शिव भोलेआ साढ़ी भी सुनी लै पुकार। शिव भोलेआ साढ़ी भी सुनी लै पुकार। आ साढ़ी भी सुनी लै पुकार। ओह्दे बाद च काका दमालिया हुंदी इक रचना ऐ, खो। कोशिश जारी रख, छड़ेआ निं खो। कोशिश जारी रख, छड़ेआ निं खो। बहुत जबरदस्त चीज लखोई दी ऐ, बड़ी मजेदार ऐ। एह्दा मजा लैओ तुस, बहुत अच्छा लिखे दा काका दमालिया होरें। कोशिश जारी रख, छड्डेआ निं खो, इक दिन लब्भी जानी लो। डूंगा गोता ला, लश्कारे बी खा, ज्ञान दी अक्ख नी चमका, चमकी अक्ख तां उ'नें कड्ढना पो। कोशिश जारी रख, छड्डेआ निं खो, इक दिन लब्भी जानी लो। जोत लब्भी तां तेरा बेड़ा पार, सज्जी दियां सेजां ते दरबार, फ्ही भामें लम्मी नींदरा सो। कोशिश जारी रख, छड्डेआ निं खो, इक दिन लब्भी जानी लो। मन मंदर दा मकान, होए भामें रेगिस्तान, पानियै गी छड्ड, सुक्का गै नो। कोशिश जारी रख, छड्डेआ निं खो, इक दिन लब्भी जानी लो। हौला फंघ चुक्क भारा सारा सुट्ट, बाद्धे दा भार तूं मूंढै निं ढो। कोशिश जारी रख, छड्डेआ निं खो, इक दिन लब्भी जानी लो। ओ सैंती कीले, सैल्ले झंडे, सांझी गल्लै हिरखी डंडे, सारे ब्रह्मांड दा इक्कै प्यो। कोशिश जारी रख, छड्डेआ निं खो, इक दिन लब्भी जानी लो। शैल मिट्ठा बोल, पूरा करियै तौल, हिरखै दी गल्ल कर दऊं कड़ी बोल। कोशिश जारी रख, छड्डेआ निं खो, इक दिन लब्भी जानी लो। ओह्दे बाद सूर्य प्रकाश सूरज होर जेह्ड़ियां जेवड़ियां आह्ले, ओह् बी फौजियें पर उं'दी इक कविता ऐ, सौन म्हीने च ओह् लिखदे न कि छुट्टी लेइयै घर आई जा फौजिया। बहुत अच्छी कविता लखोई दी ऐ डोगरी च। सुनो तुस, एह् गीत ऐ इक उं'दा, बड़ा मजेदार ऐ। छुट्टी लेइयै घर तूं आई जा, छुट्टी लेइयै घर तूं आई जा, लग्गी गेआ सौन महीना नी, तेरा बड़ा मंदा लगदा, मुश्कल होई गेदा जीना नी। ओ तेरा बड़ा मंदा लगदा, मुश्कल होई गेदा जीना नी। छुट्टी लेइयै घर तूं आई जा, छुट्टी लेइयै घर तूं आई जा, लग्गी गेआ सौन महीना नी, तेरा बड़ा मंदा लगदा, मुश्कल होई गेदा जीना नी। ओ तेरा बड़ा मंदा लगदा, मुश्कल होई गेदा जीना नी। कण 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 कणियां पौंदियां, कण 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 कणियां पौंदियां, बदली अंबर बोलै नी, मिट्ठी मिट्ठी रुत्त दिक्खियै मन माड़ा गै डोलै नी। ओ मिट्ठी मिट्ठी रुत्त दिक्खियै मन माड़ा गै डोलै नी। एह् मन खिल्लरी खिल्लरी पौंदा, एह् मन खिल्लरी खिल्लरी पौंदा, कि'यां इसी सीना ऐ। तेरा बड़ा मंदा लगदा, मुश्कल होई गेदा जीना ऐ। ओ तेरा बड़ा मंदा लगदा, मुश्कल होई गेदा जीना ऐ। कूकू बागें कोयल गांदी, कूकू बागें कोयल गांदी, पपीहे ने पी पी लाया नी। हर बेल्लै तुं'दा चेता करदी, अजें तक तूं आया नी। ओ हर बेल्लै तुं'दा चेता करदी, अजें तक तूं आया नी। सावन माड़ा निकली जा दा, सावन माड़ा निकली जा दा, रेही गेआ मन च शकीना नी। तेरा बड़ा मंदा लगदा, मुश्कल होई गेदा जीना नी। ओ तेरा बड़ा मंदा लगदा, मुश्कल होई गेदा जीना नी। कालियां रातां बड्डी बड्डी खंदियां, कालियां रातां बड्डी बड्डी खंदियां, में कुसगी गल्ल सनां अड़ेआ। मता चिर होआ तुस घर निं आए, इक बारी फेरा पा अड़ेआ। ओ मता चिर होआ तुस घर निं आए, इक बारी फेरा पा अड़ेआ। हाल तूं माड़ा दिक्खी जायां, हाल तूं माड़ा दिक्खी जायां, होई जाग पूरा यकीना नी। तेरा बड़ा मंदा लगदा, मुश्कल होई गेदा जीना नी। ओ तेरा बड़ा मंदा लगदा, मुश्कल होई गेदा जीना नी। ओ तेरा बड़ा मंदा लगदा, मुश्कल होई गेदा जीना नी। ते साथियो, हून अग्गें चलने आं। जि'यां पैह्लें बी तुसेंगी दस्सने अस, अज्ज परतियै आखन लगे आं कि एडवर्टाइजमेंट दा मसला ऐ। एह् वीडियो दिक्खो साढ़ा, स्क्रीन पर नंबर न। कुसै ने बी अपना बिजनेस प्रमोट करना, कोई बी ऐड दे रिलेटेड होए इशू, ओह् तुस एह्दे पर कांटैक्ट करी सकदे ओ। एह् चलदा रौह्ग ते साढ़ा बी सर्कल चलदा रौह्ग। एह् दिक्खो वीडियो पैह्लें तुस। नमस्ते महाराज, केह् हाल चाल ऐ? सब ठीक ओ? इक गल्ल करनी ही। ओह् गल्ल एह् ऐ कि भाई, डिजिटल जमाना ऐ ते डिजिटल च तुसें दिक्खेआ गै होना कि मते सारे लोक जेह्ड़े न, अपने अपने स्हाबा दा बिजनेस प्रमोट करदे न, ते तुस कैह्ली पिच्छे ओ? The news room 24 आवाज थुआढ़े कन्नै। तुसें अपना कोई बी, तुं'दा जेह्ड़ा बिजनेस ऐ, ओह्दा वीडियो बनाना ऐ, कुछ बी प्रमोट करना ऐ, साढ़े जेह्ड़े नंबर दित्ते न स्क्रीन पर, साइडें पर, इं'दे पर कांटैक्ट करो, अस तुं'दे कोल पुज्जी जागे। अग्गें बी ते प्रोग्राम लेइयै तुं'दे कोल आवा दे आं अस। सारे गै प्रोग्राम करियै तुसेंगी दस्से न। हून अस चाह्न्ने आं कि थोह्ड़ा बपार बी कीता जा, बिजनेस, क्योंकि ओह् बड़ा जरूरी ऐ ते तुं'दा साथ एह्दे च चाहिदा, चाहिदा। ते लओ फिर हून जल्दी कोला जल्दी इं'दे नंबरें पर करो काल ते अस प्रमोट करगे तुसेंगी, तुस प्रमोट करो सानू, क्योंकि मिलियै चलगे ते तां गै कम्म होना। ते जम्मू कश्मीर दे बिच अगर तुं'दा साथ सानू मिलै ते साढ़ा साथ तुसेंगी मिलै ते कन्नै कन्नै जम्मू कश्मीर बी विकसत होग ते बपार बी बधग। ठीक ऐ ना? करेओ महाराज फोन। दिक्खी लेआ जी, हून रिप्लाई बी करेओ कोई ना कोई। हून अग्गें चलने आं अस, जेह्ड़े साढ़े कोल अपने सज्जन बेली न, उं'दे अज्ज कमैंट्स मते ज्यादा न, ओह् सारे पढ़ने आं। मीटर थोह्ड़ा खिच्चो, घट्ट खचोआ दा, कंजूसी घट्ट करो। बरिंदर कुमार मनसोत्रा होर न, रिटायर्ड बीएसएफ अधिकारी न, ओह् लिखा दे, "तुं'दा धन्नवाद, तुं'दे चैनल दे थ्रू में बी हून डोगरी सिक्खी लेई ऐ। पैह्लें घट्ट बोलदा ते घट्ट लिखदा हा, क्योंकि ओह् मते चिर बाह्र गै रेह् न, जम्मू दे निं हैन, बेसिकली पंजाब दे न, ते जम्मू च गै थोह्ड़ा चिर सैटल होए, ओह्दे बाद बाह्र चली गे, लेकिन हून डोगरी अच्छी लिखा दे न और अच्छे गीत भेजदे बी हैन ओह्।" ओह्दे बाद बालकृष्ण होर लिखा दे न, "नमस्ते, जय डुग्गर, जय डोगरी।" डाक्टर पवन बसोत्रा होर लिखा दे न, "बसंत वियोगी हुंदी रचना बहुत बधिया लग्गी ही, बाकी सारें दी रचना बड़ियां शैल।" रामपाल शर्मा गलक रामकोट आह्ले लिखा दे न कि "बसंत दे काके हुंदा कमाल जारी।" और बाकी बरिंदर हुंदी बी जेह्ड़ी बधिया ही कविता। ते दर्शन लाल सलोत्रा होर न, ब्यासपुर परला दी साढ़ी टीम ऐ, बाबू राम होर न, जनक राज होर न, ओह्दे बाद च मिल्खी राम होर न, अश्विनी सलोत्रा, दारिका सलोत्रा, अजय डब, रिंकू डब, मदन डब, एह् पूरी ब्यासपुर परला दी टीम ऐ, बी लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" गुलशन भारद्वाज ने, बीएसएफ तो रिटायर्ड अधिकारी ने, लिखा दे, "एम्स दे बिच जो होआ दा ऐ, अच्छा नहीं होआ दा। लोक जंदे न इलाज आस्तै, लेकिन ओह् बी रैफरल बनी गेदा कि जाओ मैडिकल कालेज, ते फिर कम्म केह् चलना।" हरजीत सिंह होर लिखा दे न कि 2 साल एनसी ने कम्म नहीं कीते, कम्म नहीं होए, 2 साल एनसी दे टाइम पर कम्म नहीं होए, ते ओह्दे कोला पैह्लें बी केह्ड़े कम्म होए? ओह्दे बाद सतीश सिंह होर न, ओह् लिखा दे, "खबरें दी गंढ जां खबरें दी पटोली, एह् नांऽ रक्खो।" नांऽ बी अच्छे अच्छे आवा दे न। खबरें दी गंढ जां खबरें दी पटोली, पोटली, खबरें दी पोटली। लेखराज होर लिखा दे न कि गीत तुं'दा बड़ा शैल लग्गेआ जेह्ड़ा कल सुनेआ, होर प्रोग्राम बी अच्छा लग्गेआ। ते धन्नवाद इं'दा, कल इक कविता असें शामिल कीती दी ही। ओह् लिखा दे न, काका जी दी बड़ा अच्छा लग्गेआ, कुत्ता बनाइयै अपने दर ते बैठा, बहुत अच्छा ओह् हा भजन जेह्ड़ा ओह् बी। और भाई अजीत कुमार होर न, ओह् लिखा दे, शुक्र ऐ कि बीजेपी दी बी नींदर खु'ल्ली ऐ प्रोटेस्ट करने आस्तै। राहुल शर्मा टकाइया होर लिखा दे न कि दिला गी सकून मिलदा। दर्शन लाल लिखा दे न कि ताज़ा खबर। कुलदीप राज होर लिखा दे न, बाजरा कदूं रागनी, बाजरा कदूं राह्ना, एह् बी किश चीज लिखी दी ऐ, पूरी तरीके कन्नै निं समझ आई। ओह्दे बाद एस एस जोहल होर, इं'दा बड़ा अच्छा इक मैसेज ऐ और एह् बहुत अच्छा ऐ। में चाह्न्नां कि इ'यै लेह् मैसेज साढ़े कोल आने बी चाहिदे। ओह् लिखा दे न कि धन्नवाद, डुग्गर प्रदेश दी पुरानी सीरीज ऐ मंदरें दी, रघुनाथ मंदर तक्कर, ओह् जेह्ड़ी ऐ, ओह् बिचले जेह्ड़े मंदर न, ओह् लुप्त होंदे जा दे न। उं'दी मरम्मत दी बड़ी जरूरत ऐ, सांभने दी बड़ी जरूरत ऐ, क्योंकि पैह्ला मंदर आंदा ऐ सुचेतगढ़, ओह्दे बाद च मीरा साहब, फिर सतवारी, ओह्दे बाद च रघुनाथ मंदर। एह् रघुनाथ मंदर दी इक पूरी सीरीज ही महाराजा दे टाइम पर। आखा इं'दे मंदरें दी बी देखभाल होना बड़ा जरूरी ऐ। जोहल साहब, धन्नवाद थुआढ़ा, बहुत अच्छा मैसेज थुआढ़ा जी। ओह्दे बाद च सुचेतगढ़ दे बाद आरएसपुरा, आरएसपुरा दा मीरा साहब, मीरा साहब दे बाद सतवारी, सतवारी दे बाद सिद्धा रघुनाथ मंदर। ओह्दे बाद च ओह् लिखा दे न कि सारे प्राचीन मंदर न, इं'दी ओह् बड़ा जरूरी ऐ। स्वर्ण शर्मा होर लिखा दे न कि मेरे ग्रां च बी इक प्राचीन मंदर ऐ रघुनाथ जी दा, 1000 साल पराना ऐ, मढ़ दे कोल पौंदा ऐ, जेह्ड़ी जसमा प्रयाल पंचायत ऐ, उत्थै ऐ। ते जरूर कोई ना कोई चक्कर उत्थै लाओ, तुस प्राचीन मंदर दे बी दर्शन करो। ओम शर्मा होर लिखा दे न कि खबरें दी परचोल शैल करदे ओ, धन्नवाद जी थुआढ़ा। राकेश जराल होर लिखा दे न, चमुखा बड़ा शैल लग्गा। विकास मगोत्रा होर लिखा दे न कि वक्त आई ऐ, नक्सलियें दा खात्मा होना बड़ा जरूरी ऐ। रमन दत्ता होर लिखा दे न कि कुतै कुंजू चैंचलो दी क्हानी बी सनाओ, बिल्कुल सनागे जी। विजय शर्मा होर लिखा दे न कि एह् नांऽ स्हेई निं ऐ, खबरें दी खबर, एह् बी स्हेई ऐ तुं'दा नांऽ जेह्ड़ा, एह् बी बड़ा अच्छा आखा दे, एह् बी नांऽ जेह्ड़ा खबरें दी खबर, एह् बी स्हेई ऐ। मनोहर लाल होर लिखा दे न कि इसलै ते मालपूड़ा मशहूर ऐ ते बाकी मशरूम चला दी ऐ। मिगी वीडियो बनाइयै भेजो ना, जेह्ड़ी जेह्ड़ी बी चीजां तुस दस्सा दे ओ, बाजरे आह्ले लिखा दे, ओह् बी भेजो, मालपूड़े दी बी भेजो ते कन्नै जेह्ड़ी मशरूम ऐ, इं'दियां बी भेजो। ते फिर अपने प्रोग्राम च चलाने आं ना, साढ़े डुग्गर पकवान केह् केह् न ते इसलै डुग्गर धरती पर केह् केह् चला दा। रमेश लाल होर लिखा दे न, जे कोई देसी शराब बेचदा होऐ ते उसी रैह्न देओ महाराज, उसी बेचन देओ, पुलिस आह्ले निपटी लैनगे, अस अपने शो च निं चलाई सकदे। ओह्दे बाद च पवन शर्मा होर लिखा दे न कि खंड 65 रपेऽ किलो होई ऐ। बिल्कुल महाराज, इथेनॉल बना दा गन्ने कन्नै ते गन्ना थ्होआ दा निं, ते खंडे दी फैक्टरियें पेई गेदा काल, ते खंड 65 केह्, थोह्ड़े दिनें च 100 तक्कर पुज्जने आह्ली ऐ। रेट बधने न, जनता ने पिसना, होर कोई टैंशन निं। ओह्दे बाद प्रीतम लाल होर न, रिंकू राजपूत होर न, सरपंच बलवंत राज होर न, उ'नेंगी नंबर चाहिदा, में भेजी ओड़ेआ। बाकी लिखा दे जय डुग्गर, जय डोगरी। अशोक कुमार होर लिखा दे न कि में बी 370 दा सपोर्टर आं ते में बी नक्सली आं। बिल्कुल जी, जेह्ड़े जेह्ड़े सपोर्ट करदे, रिजिजू साहब ने आखेआ सारे नक्सली। ओह्दे बाद च पूरन सिंह होर लिखा दे न कि बड़ी अच्छी न्यूज़ लगदी ऐ थुआढ़ी। दविंदर सिंह चिब होर लिखा दे न कि सारे नक्सली जेह्ड़े न, हवा लैन लेई पे न, तीर केह् चलाए, बिल्ला चा बाहर औन लेई पे न। बिल्कुल स्हेई गल्ल ऐ महाराज। हरदीप सिंह लगे होर लिखा दे न, टाई बी पाई लैओ, अज्ज कोट है नहो पाए दा। ओह्दे बाद अशोक खजूरिया होर लिखा दे न कि जय डुग्गर, जय डोगरी। बलवंत जसरोटिया होर लिखा दे, बसंत बजोगी होर बी कमाल दा लिखदे न। लियाकत चौधरी होर लिखा दे न कि रणछू शिवखोड़ी दे कोल गै उप्पर इक जगह पौंदी ऐ, ओह् बड़ी उच्ची प्हाड़ी पर ऐ, जेह्दा नांऽ ऐ लीना टाप। आखा दे ओह् बी बड़ी अच्छी जगह यात्रा आस्तै, गौरमैंट ने ओह्दे आस्तै बी अच्छे कोई सुविधा देनी चाहिदी, उस बक्खी बी ध्यान देना चाहिदा, ताकि ओह् बी जेह्ड़ी यात्रा लीना टाप आह्ली जेह्ड़ी, उत्थै बी टूरिस्ट जेह्ड़े न जान। बड़ी अच्छी गल्ल ऐ, इ'यै लेही जगह दी खोज होनी चाहिदी ऐ। ओह्दे बाद च शिवदेव सिंह सलाथिया होर न, उ'नेंगी बी नंबर चाहिदा हा, में नंबर अपना भेजी ओड़ेआ। कृपाल सिंह होर लिखा दे न कि जम्मू कश्मीर दा केह् बनग, हून माता रानी गै सुख रक्खै। मोहम्मद शरीफ होर लिखा दे न कि कैप्शन च अपना नंबर बी पा करो। एह् मेरी टीम सुन लैओ पिच्छे, अज्ज इस केह्ड़े प्रोग्राम दे कैप्शन च मेरा नंबर पाई ओड़ेओ, 94191 ते 90672। ओह्दे बाद च इयान अंशु होर न, अंशु D002 ID होंदी, ओह् लिखा दे कि जम्मू च थुआढ़ा चैनल जेह्ड़ा नंबर टॉप पर ऐ और इंटरनेशनल प्लेटफार्म बी बड़ी जल्दी बना दा ऐ। धन्नवाद थुआढ़ा जी। सुभाष शर्मा होर न, विकास गुप्ता होर न, कुलदीप चौधरी किप्पी होर न, नीतीश चंगोत्रा होर न, ओह् लिखा दे न कि जनता बी करदी ऐ। जतिंदर कुमार शर्मा होर न, रामपाल डोगरा होर लिखा दे न, लखारी वर्गी मतियां मतियां मबारखां। प्रीतम लाल होर न शर्मा ते रमेश चंद्र होर न। ओह्दे बाद कुलदीप किप्पी होर लिखा दे न कि इल्लू इल्लू दा मतलब केह् ऐ, एह् दस्सो पंडित जी। ILU, I like you, I love you, होर बी मते सारे मतलब न। हून तुस लखारी लोक ओ, तुस अपने तरीके दा दस्सो कि चौधरी साहब केह् ऐ। राम गोपाल होर लिखा दे न कि मेरे कोल आलू न 1 किलो कोला लेइयै ते 20 किलो तक्कर, 12 म्हीने जमीन च दब्बे रौंह्दे न, जिसलै जरूरत ऐ। मिगी इं'दा वीडियो बनाइयै भेजो महाराज, मजा आई जा। ओह्दे बाद च सुभाष चंद्र होर लिखा दे न कि 135 फिट जमीन जेह्ड़ी तार दे पार चली गेदी, सानूं ना हक्क थ्होआ, ना मुआवजा थ्होआ ते ना गै जेह्ड़ा न्हाड़ा सानूं हकूक मिलने हे परमानेंट, ते ओह् बी निं थ्होए। एह् सरकार कोल फाइल ऐ फसी दी, खु'ल्ले क्लीयर होंदी। हून दिक्खो, राम सैनी काला होर ना ही लिखा दे न कि में केई बारी कमेंट कीता, बिजली दा मीटर फकोई गेदा, एह्दी खबर चलाओ। भेजो, वीडियो बनाइयै चलाई ओड़ने। ओह्दे बाद बलबीर सिंह होर ना एह् लिखा दे, जम्मू स्टेटहुड दे बिना कोई कम्म नहीं होई सकदे जिन्ने तक स्टेट सानूं वापस नहीं थ्होग। सुभाष शर्मा होर ने, सुखदेव शर्मा होर लिखा दे, बेड़ा गर्क करी ओड़ेआ जम्मू दा बी, सब्ज बाग दखदे हे सरकार ने। राकेश कुमार होर लिखा दे न कि सारे पढ़े लिखे नक्सली न, अनपढ़ देशभक्त ने। बिल्कुल स्हेई गल्ल आखा दे महाराज। संजीव मेहरा न, सन्नी मल्होत्रा होर ने, अजय पगरीता होर ने, ओह् लिखा दे, प्रणाम जी, प्रणाम जी। कुलदीप सिंह वजीर होर ने, ओह् लिखा दे, जय डुग्गर, जय डोगरी, हर हर महादेव, जय माता दी। जम्मू कश्मीर टूर ट्रैवल लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी। ज्ञान गौतम होर लिखा दे न कि जम्मू च अपराध बढ़दा जा दा ऐ, बपार घटदा जा दा ऐ, एलजी ते सीएम गी संज्ञान लेने पौना कि इन्ने कैह्ली इत्थै बपार कि'यां घटी गेआ और अपराध कैह्ली बढ़ा दा ऐ। वरुण शर्मा होर ने लिखा दे, बढ़िया शो ऐ। शुभम शर्मा होर लिखा दे, जय डुग्गर, जय डोगरी। शाम समोत्रा होर लिखा दे न, हर हर महादेव। रामपाल शर्मा होर लिखा दे न कि ओह् ते सानूं पैह्लें गै पता हा कि जिसलै बुरहान वानी मरेआ, उसलै बी मैडम बड़ियां रोआ दियां ते हून बी आखा दियां में नक्सली आं। भारत चंद अंतल होर न, ओह् लिखा दे न कि जय डुग्गर, जय डोगरी। कृष्ण शर्मा न, जरनैल ठाकुर न, राजेश चौहान न, बॉबी वर्मा, रतन शर्मा होर लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी। तीरथ सिंह, विजय बराल, तरसेम शर्मा, पुरुषोत्तम सिंह होर न, कुलदीप सिंह परमार होर लिखा दे न, जि'नेंगी पाकिस्तान कन्नै बड़ा प्यार ऐ, उ'नेंगी धक्का देओ ते परली साइड भेजो। विजय पंडित होर लिखा दे न कि काल करो, 94190 672 मेरा नंबर ऐ महाराज, तुस एह्दे पर काल करी सकदे ओ, जो बी तुं'दी समस्या मिगी दस्सी सकदे ओ जां एह्दे पर व्हाट्सएप करी सकदे ओ। मदन लाल होर न, एह् लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे तुं'दे कमेंट्स, लखारियें दियां तुसें में अग्गें गै रचना सनाई ओड़ियां न। ते प्रोग्राम तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करना, शेयर करना, और अज्ज रातीं 10 बजे तुं'दी सरकार तुं'दे मुद्दे इस्सै केह्ड़े प्लेटफार्म पर बी दिक्खी लैओ। ते इस प्रोग्राम गी ज्यादा कोला ज्यादा लाइक करेओ, शेयर करेओ, कमेंट करेओ। एह् programme powered by SR College of Competition, Praveen Sharma होर उं'दे डायरेक्टर न, गांधीनगर च इं'दा दफ्तर ऐ। बच्चें दे एग्जाम दी त्यारी करवानी ऐ, अच्छे उं'दा भविष्य आस्तै इस कोचिंग इंस्टीट्यूट च जरूर बच्चें गी भेजेओ। जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी।